तो संगवारी हो, अंदर म अम्मा ह बनावत हवय आलू के भुजिया सब्जी, अउ हमन ह एमे मस्त धूप म बैठ के चूल्हा म बनावत हवन रोटी। त सब्जी तो फिर बन गे हे, तइसे लगत हे अम्मा के, जाने ए। सब्जी ल अम्मा ह काट डले रहिस पहिली ले, अउ पहिली के बनावत रहिस हे, बन गे हे, हो गे होही तैयार, जल्दी जल्दी बनने वाला होही। हमर रोटी बचे हे, त जल्दी जल्दी हमन ह रोटी ल बना लेथन, काबर के पापा ह कुछ काम से बाहर जावत हवय, त बेचारा खाए बर देखत हो, चले गए हैं। कहाँ गए हे? काम से। खा के जाही, अभी नहीं जावय, ओखरे सेती बनाथन जल्दी। त चलो संगवारी हो, बना लेथन, ओखर बाद आप मन से हमन ह खाए के भी मिलबो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह सुबह से मुर्रही नाय रहिसे, त ए दे हमन ह ले हवन मुर्रा, अउ दे अभी गे निये बिचारी ह, अभीचे ढार ए हमन ला दिस हे मुर्रा, तौलवाए हन, नपवाए हन, ओखर बाद त फेर न मुर्रा ले हन, अउ अब जाथन अंदर। अउ बहुत सारा नड्डा भी रखे हवय संगवारी हो, एकदम बड़े बड़े नड्डा दुकान में बेचाय ल आथे, तेखर से बड़े हे। अउ हमन ह देखात हन, हाँ, कल जोहर भाजी टोरे ल गे रहेन ना, त कतका कन भाजी टोरे हमन, तेन ला देखात हन अंदर म लेके आप मन ला। अउ फिलहाल तो एदे देखो मुर्रा, कोन कोन मुर्रा खात हव, काला काला मुर्रा पसंद हे, बताहू आप मन ह। मोला तो मुर्रा बहुत पसंद हे, त मैं कहिथंव अम्मा ला थोड़ा से ले दे अम्मा, अइसे कहिके त लिस हवय। पिछले बार लेगे रहिन तेला खात नहीं रहिन हे, त ए बार खाबो कहिन हे ना, त ले देखत हस दे मोर क्लिप ला निकाल के ले आए हे। अउ ए दे हमन ह टोरे हवन कल के भाजी, ए दे, ए दे देखा संगवारी हो, बहुत कन हे फैले हवय, अभी फैले भी नहीं अच्छा से। हमन पहली बार अतका कन भाजी टोरे हवन ना, त मस्त लगत हे। दे ना ता क्लिप ला तुम्हारा, तुम्हारा कइसे। ए हमर तावा गरम हो गे हे का? मुर्रा बेचे ल आए रहिस हवय ना, मतलब मुर्रही आए रहिस हे मुर्रा बेचे ला, त हमन ह रोटी बनात रहेन, तेला छोड़ के चल दे हवन संगवारी हो। मुर्रा ला, मतलब मुर्रा लेबो अइसे कहिके, ले बर तो अम्मा गे रहिस हे, त देखबो हमन ह कतका कन लाए, कामा धर के लाथे मुर्रा के, गे रहेन देखे बर, त दू ठा चुरकी में लाए रहिस हे। सुबह सुबह गरम गरम फोड़ के मस्त लाथे मुर्रा ला, एकदम ताजा हाथ के फोड़े वाले, बहुत अच्छा लगथे स्वाद ह। अउ बोरी म बेचाथे ना, तेखर स्वाद ह अच्छा नहीं लगे, तेखर सेती हम ह ओमा के ला नहीं खावन। हट। अउ ये दे, हमर रात ले तावा हे दे गरम हो गे हवय, अउ ए ह जोरत हे आगी ला। अउ तैं ह का करत हस? अभी रख। ए दे हर्षित ह मोर बर बोरोप्लस लेके आइस हवय, मम्मी तुम्हारे लिए बोरोप्लस कहाथे। अपन बर खउवा लाय ल गे रहिस हे, अउ मोर बर ना लाइस हे बोरोप्लस ना रे हर्षित। अउ तैं का लाए हस मोर बर? एती खड़ा होके देखा तो। ए ह मोर बर सेव भुजिया लाए हे। आलू भुजिया है। आलू भुजिया? नाम घलक पढ़ने नहीं आ रहा, पढ़ के हो। ए दादा, घुस तो अब जल्दी कन घुस ना रे, जल्दी रोटी ल बेलन दे मोला। हटाओ जल्दी घुसो। जल्दी जल्दी रोटी ल बनान दे मस्त। सुबह सुबह आगी के आंच में बैठ के बनावत हवन, मतलब बनाबो रोटी ला। आगी तापत रहेन बहुत टाइम के, सुबह कन के टूट गया रहेन। कैसे? अब बताबे कुछ नहीं, अभी 8 बजे हे, नाश्ता उस्ता तैयार होगे मस्त। हटाओ ना ये टकली। अरे, कप ला पहली हटा ले, ओदे कप ह गिर देही। हटा दिया, काबर के हमन छत्तीसगढ़िया मन ह 6 बजे ले खा लेथन। उठथन तहाँ भूख लगथे। उठथन तहाँ फेर भूख लगे ल धर लेथे, तेखर सेती हमन ह बिहन्ने ले बना लेथन, कैसे? है ना? तो चलो भाई, अब जल्दी जल्दी रोटी ला बेल के बनाबो, त खाए के आप मन से मिलबो।